परब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज आणि आज जो कार्यक्रम छ, हॅलो, हॅलो। ये कार्यक्रमेर निमित्त आपणे माईती जायवाळ स्वर्गीय तुकड्या दास प्रभू राठोड ये बापून जायेर आज 13 दन वेगे आणि ओरो जो परिवार छ, देवीदास तुकड्या दास राठोड मोटो छोरा छ, रोहिदास तुकड्या दास राठोड, सुभाष तुकड्या दास राठोड, गोपाल तुकड्या दास राठोड, असे चार छ, चार छ, एक छोरी छ, जेरो नाम रंजनाबाई मदन चव्हाण, रेवाळ काजळेसर। मारो कमी कर नाको। हॅलो। आणि बोडी छ उषाबाई, लताबाई, ललिताबाई, सुशीलाबाई आणि सुषमाबाई, असे सुंदरसे परिवारे माईती बापू आपणे माईती निकळगो। संत महात्मा के, नुणेरो हातीखानो जर आपण समुद्रेर माई बांधे, वो नुण वापस आयेनी। आंगारेर माई लकडा नाक दिने, वो लकडा वापस मळेनी। दूधे माईती रई लगातानी घी काढना के, पण जो घीयेन जर पुन्हा आपण दूध बनावे के तो बन सके। असो सेवा तेरो उत्तर छ। एक वणा जीवन आपणे माईती चलो गो। लाखेती पूजा करिया, हजारेती तीर्थ करिया, पण सज्जनो, जायवाळ वस्तू वापस मळेनी। करतानी ओरे आत्मान चिरकाल शांती मळ, एरे वास रात्रभरीती हमारे हरिभक्त परायण प्रेम महाराज, देवरावजी महाराज, आज हमारे उत्तम महाराज, बरेच महाराज मंडळी, आतेरो अर्जुन महाराज, से महाराज मंडळीर कार्यक्रम हो। बापूरे आत्मान खूब चिरकाल शांती मळ एरे वास। कारण अब थोडा वेळेरो मारो कार्यक्रम विय, शांत चित्तेरो सहकारो मागू छु आणि आजेरो जो प्रभातीर कार्यक्रम जोन सुरू करू छु। तो ओरे आंग सद्गुरुनाथ महाराज की, जगदंबे मातोश्री की, पंढरीनाथ भगवान की। तोडा बलाव भरो झड। प्रार्थना किदे। संत को, चाले शरीर कोणाची असते आणि कोण बोली तोरी वीणा। अरे वीणा। कारण मायबापो, भगवानेर भरोसे पर जीवन छ। जसो हाटेर माई गारोडी छ, वर नानकीस बावली छ। वो बावलीन एक बारीक सो धागा लगातानी वो नचावच। वसे प्रकारे ती भगवान आपणे नचावच। हाव रे। जते ताण वो नचावच, वते ताण आपण नाचाचा। शाबास। एक दन वोर नचारो कार्यक्रम जर आटपगो, पण आपणे नाती ती जाणो लागे। आपणे हाट उड जावच। करतानी सज्जनो, वोरे भरोसे पर जीवन छ करन वोर भजन करा। वाह। वोरे वास। हाव नी। से मंडपेर माई आतानी बेसो। कारण शेवटेरो प्रसंग छ। आओ, आओ, तांडे वाळा भाळा। बाळा रो करे न भजन रे। ओ तांडेवाळा भळन। वा। भायारो करा भजन। वा। कारण की आंगेर जन्मेम कान छ। हा। पण ये जन्मेम कान छ। शाबास। वो कानेती भजन सांभळतो आहे। आहे नी। ये कानेती भजन सांभळतो। हाव नी। आंगेर जन्मेम प्रत्येकेन संसार छ। शाबास। ये जन्मेम संसार छ। पण वो जन्मेर माई संसार काई छ? हा। ओरे वास जीवन छ। हाव नी। पण ये जीवनेम संसार परमार्थ दोई वात करतो आवच। भजन, पूजन, हा। भागवत कीर्तन ते श्रवण करतो आवच। हा, हा। करतानी संधी सुंदर छ भिया। हाव नी। गमाम। हा। आवो, आवो, गामेवाळा भळन भायारो भजन आवो, आवो। आवो, आवो, गामेवाळा भळन भायारो भजन। ए नारी बाबू शरणा को नारी। सुरखने बाई तारी तलवार फरी। कोनी आए रे देवी समाधान भारो। आओ, आओ, जाने भारो। नरेरी प्रभु करणा को नारी। वा। सुरखंडे माई तार तलवार फरी। फरी। केन सोपास। हा। पण जे वेळा परलोक लुटेन आये सेवादास महाराजेन। हा। एक प्रकारे निंदेर माई छ सदर। शाबास। तेरच सवा मिनार झडी चालरी छ। हा बा। चारी वरती कीचड छ छावणी रे। वा। कसो प्रसंग आयो हे? हा। रात्री 12-1 वाजता। हाव नी। कळो कोनी प्रभु याडी तारे लार। आधी रात आंगडिया, आधी रात पाछे। कोनी लिदे रे कोई समाधान भारो। आओ, आओ, तारे भारो। कारण भायार भजन करेवासु। हा। ताले पर जाऊनी। हा। अंगपाच काढा। हा। कारण सज्जनो, आज गरज सामने जीवनेर माई समजतानी लेर। हाव नी। की सेवादास महाराज पर संकट आयर बाद म शाबास। याडी जगदंबा सेवादास महाराजन बचाई। हा। जो मज भजे वेळो वेळा, हा। मी नाही त्या वेगळा। शाबास। प्रत्येक भक्ते सारू भगवान एक एक प्रकारे लाज बचावच। वा। वो भी लाज तमार हमार बचावच। वा। पण असो भक्ती भी लागच महाराज। शाबास। मांगीला रे दारी कर दासा। अतारी न बाबू फुटेला रेसा। जनवादी मानारे समाधान भारो। कारण सज्जनो, असे प्रकारे ती भगवानेर भजन छ। हाव नी। मनक्यारो जन्म सुंदर छ। हा। मनुष्य जीवन अनमोल रे। अनमोल रे। मिट्टी में ना रोल रे। हा। अब तो मिला है। हा। फिर ना मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे। वाह। काही अपेक्षा मत करो। हा। आंगेर जन्म मळेर। हा। अन मळेच मत तो। हा। कारण की ज्ञानोबा राया कच, हा। प्राण अपानाच्या जोडभाती। जरूर। फुंक फुंकोनी आवो राती। वाह। अटी तसो नेनेव किती उदरा माझी। वा रे वा, वा। खूप त्रास भिया जन्मेर माई। हा। खूप सुख छे ये जीवनेर माई। हा। करतानी ये जन्मेम जो जीवन मळगो छ आपणो। हा। ये जीवनेन आछे तराती ले जायेर प्रयत्न करो। हा। येरो नाम जीवन छ, येरो नाम। जीवन रे। बरेच जीवन देखे। हा। थाळी कन थाळी लगान बाटी खादे हा। हा। वनूर मंदिर बणागे। हाव नी। एके सोबत एक हिंडे, हा। वनूर तीर्थ यात्रा छ। हाव नी। हमार कती काही छे। काही छे नी। येरो एकमेव कारण छ, हा। की आपण कधीतरी भुलगे छा। हा। आपण कधीतरी लारा रेगे छा। रेगे छा। येरे वास सज्जनो जीवन जगणो पडच। हा। कनेती लोक चले गे, कनेती लोक चले गे। बापू चार बेटा, हा। एक बेटी, चार बोडी। हा। नात्या पोत्या आपला परिवार छोडतानी निकळन चलो। चले गो। आपणेन वाटच काई आपण रे जाय। हा, काही गॅरंटी छेनी। गॅरंटी छे? छेनी, छेनी। विश्वास छेनी सज्जनो, हा। जसो पाणी पर बुडबुडा छ, हा रे। वो प्रमाण मनक्यारो जीवन चलो जाव। हा। केतुरुची एवढती मनक्या मोटरसायकल चले जाव प्रभाती। हा। अन सांजणा लोक वर गडरी बांधन लाव। लावच। काय गॅरंटी? हाव नी। सोने सरीक जीवन छ। वा। तोल लो सज्जनो, जेन तोल कळच ओरो मोल वच, मोल। विधाव। कारण एक दन आपण बापूसरीक चले जायवाळा छा, सावधपणाती जीवन जगा। हाव नी। कारण भजन छ। हा। काई गुरे बाबा बोरी वात मारी। ए मेरी, ए मेरी। काई गुरे बाबा बोरी वात मारी। काई गुरे बाबा बोरी वात मारी रे। काई गुरे बाबा बोरी वात मारी। अंधेरी रात छ सज्जनो। हाव नी। बेटा बोडीर। घरे माईर परिवारेर। हा। से अंधेरी रात। शाबास। अन म तमनेन कूं, हा। जते ताणू तांडेर माईर आचे लोक छ। हा। वते ताणू किंमत वेनी तांडे माईर लोक। हाव नी। अभी कातखेडो छ। हा। एर माई बरे तांडेर माई लोक आचे विये। हा। पण जते ताणू वो घरेम छ, तांडेम छ, वते ताणू ओनूर किंमत वेनी कने। हा। आणि एक दन तांडे माईती जाय दो ओनून। हा। पछ ओनूर याद आवच, ओर किंमत कळच। हा, तांडो सुनो लागच। अब सुरेश भिया छ आता, अर्जुन महाराज छ। हा। ये लोकूर जायेर बाद म तमने किंमत कळी। हा। साधू संतेर किंमत छ वते ताणू कोनी कळी हमने। हा। रामराव बापू हेतो नी आपणे माई। हा। कोई औलाद होन बदनाम कीदे। हा। की 1500 देवाळेनच पगू पडे तज बा। हा, माथेप हात मेलच करन अबई कच महाराज। आपणे सरीको परिवार हेतो काई लारो कोई वरो? कोनी। काईच ना रे, अरे संत छु। हा। ओर से ओर छा। हा। आणि आपण ओर छा। वा। पण ओन बी नाम रकाडन लोक चले गे। चले गे। पण जेवढा रामराव महाराज चलो आपणे माईती। हा बा। जसा 10-10 फुटेरी माळा लेन जागो जागो उभेडे। हाव नी। कना कळो? जायेर बाद। जायेर पर। जो तमार घरेम याडी आणि बाप छ, हा। ये जते ताणू छ, वते ताणू किंमत कोनी मळेवाळ। हाव नी। कळेवाळ तमने। हा, हा। एक दन जाय दो तम। हा। गाळी जर मांगे तो मळेवाळ छे। जरूर। आशीर्वाद तो परत रेगो। हा। छेनी बोलेवाळो चालेवाळो। ओ जाई रे घर गो बोलाओ। दन डूबन पड़गी रात हमारी। जय गुरे बाबा तेरी रात। अब सगळे ये घरेम बोलेवाळो। छेनी बापू। की मार छचार अकोलान गेस। हा। आणि अबे ताणू कोनी आयच बा। हा। अब केवाळो छ काई? छेनी, छेनी। छेचा माय बा। हा। जते ताणू वो छ, वते ताणू ओर किंमत करलो म्हणजे तमारो संसार, हा। तमारो काई परिवार छ, हा। ये फक्त सुख समाधानती जावच। जरूर। कोमर आते ना, हा। याडी बापेरो आशीर्वाद जो छ नी, हा। जलम जलम खुटेनी माय बापू। खुटेनी, खुटेनी। पण लेन तो देखो, हा। कळरे कोनी। हाव नी। दुनियारो लेताणी नीरो बा। ए ढोलिया। तुला धाबळे दिनो मारो बाबा। तारे सारू खूब कीदो रे आका धाबारी। गुरे बाबा तेरी बाबा रे। कारण सज्जनो, आकात कीदो आपणे सारू। हा। मारो छोरा सुखी बणी चा, मारो छोरा आचे संसार बणी चा। हा, हा। चार रे द, पाच रे द, छो रे द। हा। पण याडी बाप प्रत्येके पर एकच माया, एकच छाया करच। एक प्रेम रकाडच। काई होनो कन तुझो भाव छेचा। हा। कारण तो बाप ते बाप छ। हा। याडी ते याडी। याडी छ। याडी सरीक याडी छेनी, बापे सरीको बाप। बाप। पुण्याईन गोगदो भिया। जाहीर कर दो पाप। करतानी याडी बाप आपणे माईती चले गे। हा। ये जन्मेम मळच, हा। ये जन्मेम कळच, हा। आगर जन्मेम मळच, हा। पण कळेनी। कळेनी, कळेनी। ये जन्मेम याडी आणि बाप कळच। कळच। ये जन्मेम म्हणून आनंद लेतू आवच। हा। आगर जन्मेम मळच भिया। हा। पण कळेनी। कळेनी, कळेनी। कळ्या सारू भजन छ। भजन छ। ई जीवन पुन्हा छेचा। हा। ई एक प्रकारे संधी पुन्हा छेचा। हा। कारण वाया मत जाय द, वाया मत जाय द। कतरा गोधन रेणो दीवना। ए, हरि भजन कर लेणो रे। आ, कतरा गोधन रेणो दीवना। हरि भजन कर लेणो रे। कतरा को धन रे? आरती सदेर मारनी। पिंपळ कुटाळ रामदास बापून घुस। हा। आवगे दन का। हा। हा। काई गॅरंटी छे? छेनी। करतानी हरिभजन कर लेणो। कर लेणो। अब वास्तविक देखे तू मारपेक्षा कतरा तरी मोठो छू। हा। पण मन काई मानच वोन आणि मन मालम छ। वा, वा, वा। हा। कारण की शेवटी, शेवटी माय बाप, हा। जीवनेर उद्धार करन चले जावा। शाबास। जसे प्रकारेती आपणो जीवन सफल वच। वा। कतराक दन रेर छ। रेर छ। फक्त भगवानेर भजन करन जाव। जाव। भगवानेर भजन फक्त सांभळन जाव। हा। जीवनेर भलो छ। जीवनेर तो भलो वियच। हा। जे यम यातना छ, हा। ये यम यातना आपणेन हो कोनी। वा। कदरा गोदान रे जीवना। हरि भजन कर ले रे। कदरा गोदान रे जीवना। हरि भजन कर ले रे। ए, छेनी रे भियायेरो भरोसो। ए दादा। अनक तारी बेदो जबासो। बोल दादा, बोल। तोरा मना दे जारी बोसो। हा। ए करो बड़ो तमासो। बोल, बोल। आजी जागा बेस जाणो दियो। हरि भजन कर ले रे। ए कदरा गोदान रे दियो। हरि भजन कर ले रे। करन छेनी रे भियायेर भरोसो। हा। काळ नाकन बेटोच फासो। फासो। तोन मन आजे ताणो पोसो। हा। देखरो जू आपणो तमासो। तमासो। वो आपणेन देखच। हा, हा। आपण काई नकरा छ। हा, हा। छेई छा। हा। आपण कसे वागरे छा। वागरे छा। जसो केतो रुचू झाडेन फळ कच। हा, हा। झाडेन फळ लागच। लागच। पण वो झाडेन फळ कसो छ, खाटो छ, मिठो ई कळेनी। कळेनी। केन कळच? हाव नी। खायवाळे। खायवाळेन कळ। जो आपण कसे छा, हा। आपण कसे वागरे छा, हा। आपण कसे छा जको जगेन कळत विया। हाव नी। स्वतःन कोनी। कळेनी। करतानी महाराज, हा। फळ वो झाडेन छ, हा। पण कसो छ ई कळेनी। कळेनी। खायवाळेन कळच वसु आपण कसे छा, हा। ई जगेन कळच, हा। आपणेन कळेनी, आपणेन कळेनी। वेळा गाडी। हा। भले मन जाना का करेनी। ए बोल बाबू बोल। ए थोडा शांत जागे। हा। ऋषी मुनी। वा भाई वा। कोणी भले हो जो आदे तारी। आजी जागा बेस जाणो दियो ना। कदरा गोदान रे दियो ना। हरि भजन कर ले रे। वेळ घडी केन आयेनी। आयेनी। पण ये भले मनक्यान का का कळेनी? कळ जाणो माय बाप। हा। कतरा दन धुंदीर माई रेस। हा नी। काही वयरस। हा। ठीक छ, 20-25 वरस ये चले गे तो जाय तो। हा। पण जना जना हमनेन कळच, हा। ये जीवनेर खरोखर उद्धार करन चले जाव। जरूर। वेळ घडी केन आयेनी, भले मनक्यान का कळेनी। का कळेनी। राजा चलो वो ऋषी मुनी। हा। चले गे जको कोनी फरे आजे ताणी। आजे ताणी। जे हाथी चालेवाळ र। हा। जे घोड़े पर बेसेवाळ र। हा। ये चले गे रे भिया। हा, फरे कोनी। आजे ताणो होटो कोनी फरे। आये कोनीच। मद मझारा। दंभ अहंकार। हा। ये मन ज्ञान कर बेजार। चार दन जगे बाबा मारो दियो। हरि भजन कर ले हरि भजन कर ले। करतानी सज्जनो, मद मत्सर दंभ अहंकार, हा। ये मनक्यान बेजार करच। करच। सोच समजन कर विचार। विचार। हा। नी तो ठाली वच रे एर झार। झार। विचार करन देखो माय बापो। वा। आपण ठाल एर झार नव। हा। करतानी हमारे चालू विषय पर पवन जाधव, तांडा समृद्धी योजना, आशिष अशासकीय सदस्य, ये हमारे जाधवे समिती, पवन जाधवे समिती चालू विषय पर 51 रुपयाचे वरबद्दल धन्यवाद। करतानी सज्जनो, आज गरज सामने ना। हा। भगवान अर्जुनेन पूछो। हा। अर्जुन भगवानेन पूछो की भगवान, हा। से ज्ञान छ। हा म्हणे। गीता गाता पाठ। हा। पण ई बिगड़गो कला कु काई? हा। जन उत्तर दिनो भगवान। हा। अर्जुना। हा। अर्जुन पूछो। हा, भगवान। देवा, ये ऐसे कैसे? हा। कसेच कला गोई? हा। देवा, ऐसे कैसे? ऐसे कैसे? जे ज्ञानियाची मती भरसे। हा। मार्ग सांडोनी अनारी से चालता देखे। वा। भगवान, हा। सेरे कन ज्ञान छ, हा। गीता गाता पाठ छ। हाव नी। आणि ई मनक्या बिगड कोला, येर कारण काई? काई छ? जर भगवान उत्तर दिनो येर बाद मा। हा। काम क्रोधापायी। हा। तयाची कृपेची साठवण नाही। हा। येनु पर कृपा छेनी कलागो। वा। येर माई काम भरागो, येर माई क्रोध भरागो। वा। आणि ये स्वतःर नाश करन चलेगे कलागो। जरूर। करण भिया। हा। विषय ऊ छ, हा। की समजेर बाद मा जर मनक्या चूक जाव छ, हा। तो येरो अहंकार दोषी छ, अहंकार। दोषी जय। मुख दिनो हरि भजन करला। आछो आछो माल त्यागे भरला। ए बोल बाबू बोल। संत संगे जातारी फरला। हा। वत जातारी तारे कानेर कोरला। मांगू केरो भालो वाचा तारो दियो ना। हरि भजन कर लेलो रे। कतरा को धन रे दियो ना। हरि भजन कर लेलो रे। कारण मुख दिनो छनी। मुख दिनो छ, हरि भजन करल। हा। भगवान फक्त मायबापो आचो बोले सारू दिनो छ। हा, हा। बोली चाय बोले वाळे। हा। पण आपण बोले म्हणजे आंगेन शब्द वो रुची चाय। हा। टोचीन चाय। हा। टोचणो वेगळो, हा। आणि रुचणो वेगळो। वेगळो, वेगळो। केई चाय, हा। भगवान केई सारू लकाडो छेनी। हा नी। पण वो शब्द रुची चाय, म्हणजे रुचे म्हणजे आपणेन याद आय। याद आय। वो शब्द टोचीन चाय। हा। येर सारू भगवान मुंडो दिनो। हा। कारण, हा। केर छ सजनो। हा। मुख दिनो हरि भजन करला। आछो आछो माल बॅगे मा भरला। ए बोल बाबू बोल। संता संगे जातारी भरला। हा। वत जातानी कानेर कोरला। तेरो भलो वचन दियो। हरि भजन कर लेलो रे। कतरा को धन रे दियो। हरि भजन कर लेलो रे। मनक्या यमपुरीती चमकच कोनी? हा। यमपुरीती चमकच। मनक्या यमपुरीती चमकच। हा। चमकेर कारणच छे। हा। यमपुरी छ, हा। ई नचीच छ। हा। पण चमकेर कारण छे। छे नी। कहा? हा। ये जीवेन त्रास वच। वच। गरुड पुराण कच। हा। भयानक त्रास वच। वच। पण वो गरुड पुराण सांभळेर बाद मा, वाचेर बाद मा बी चमकेर छे। कहा? हा। तमार हात जर दान किदे विय। हा। हात जर दान किदे विय। हा। येम कोनी, येमेर बापेन आये तो। हा। तमार कान जर भगवानेर भजन सांभळे वेनी, हा। येमाई सळई घालच कच तपाताणी। हा। काई ताकद छ प्रेम महाराज। हा, हा। तमार कान जर भगवानेर भजन सांभळे विय आयुष्यभर, हा। ओ मायका लालेर बी ताकद छे तमने त्रास दे। त्रास देरो। तमारो मन जर आयुष्यभर जागे विय, हा। वो मनेन बी केरी त्रास देर गरज छेनी सज्जनो। हा। कारण काई चमकेर छे। हा। तमार कान जर आचो सांभळे विय, हा। हात जर आचो दान किदे विय, हा। पग जर आचे जागे पगे विय, वा। यम काईच करेनी, काई करे रे। करतानी असे प्रकारे ती। एक काय टाइम? या बापूरो पोतो, ये हमारे प्रदीप समिती चालू विषय पर 101 रुपया छ, ओर बद्दल धन्यवाद। करतानी सज्जनो, आज गरज सामने ना, हा। हमारे दिलीप पवार, हा, एरो यूट्यूब चॅनल छ डीडी बंजारा। जसे आपण किया वो सासाबे माव जाऊच। हा। स्वभाव बी आचोच। गरीब मनक्या। यूट्यूब बी आचोच। हा। अन काल येन वो मन मच को, मग वो तर कार्यक्रम सकाळी वातो ना। हा, हा। कला बापू छेईचा। छेनी, छेनी। म काजल सरेवाळे जाधव साहेबेन को, मको भ्या अनोन वाच, काई हरकत छे कला। करतानी सज्जनो, आज गरज सामने ना ई कार्यक्रम जीवतो रच। हाव नी। आपणे घरेवाळे रू फटू रकाडेच। हा। आज कॉम्प्युटर युग छ। हा। आज नेट छ। हा। जेते ताणू नेट छ, वते ताणू आपण थेट पुचावच आपणे। हा। करतानी डीडी बंजारा, हमारो दिलीप पवार, वनु समिती चालू विषय पर 101 रुपया छ, वरो धन्यवाद। हा। फक्त एक भजनेन सुरुवात। हा। करतानी सज्जनो, फक्त समजून लेणो गरजेर छ। हाव नी। हमारो जीवन एक होना छ। हा। पुन्हा छेईचा, पुन्हा। छेनी। भजन भगवानेर करो रे। हा। जीवन वाया जायनी, वाया जायनी। हरी नाम लागाचा भारी ती गो सजना, ओन कोई तरी जागा देखो। राम नाम लागाचा भारी ती गो सजना, ओन। वाचा पडी पाडू। हा। गोर प्रमार्थ लागे कडू। हा। कडू विषे गोडू तो जीवासी झाला। हा। एकच कडवं बोलू। हा। राजा पिदो, रंक पिदो, लिदे भारी मजा। ए भिया। बोल दादा। राजा पिदो, रंक पिदो, लिदे भारी मजा। करताणी सुरती भोग लिदे सजा। बोल भाई बोल। ए बाबू, राजा पिदो, रंक पिदो, लिदे भारी मजा। करताणी पुराती भोगन चलगे सदा। बोल ज्ञानी बोल। राजा रावण के बाण को भोगो सजना, बोल गोरी तरी। जागण देखो, राम नाम, राम नाम लागत भारी मीठो सजन बोल। वाह भाई वाह। ए गोरी तरी जागण देखो रे। सद्गुरुनाथ महाराज की। जय।